रुक, देख, तोर बिहाव सिहाव तो होत नहीं है। साले रे, तोर ददा परेशान होत हे तो होत हे भाई, संग में महूं परेशान होत हंव। घेरी बेरी बलात हे, घेरी बेरी बलात हे कि लइका देखे जाबो आवा, लइका देखे जाबो आवा कहिके। तेमा तो तोरे फायदा हे। अरे मोर का के फायदा हे रे भाई? वाह। अरे भाई, बिहाव होही त ढेड़हा बनबे कि नहीं तैं ह? हैं? अउ ढेड़हा बनबे त पैसा पाबे कि नहीं तैं ह? तेला त बता। अरे का के फायदा यार, जतका कन पाहूं नहीं ततका ले जादा तो मोर अवई जवई में खर्चा हो गए हवय ना। खैर, ओला छोड़ के दे। देख, आज जिहां टूरी देखे जात हन ना, तिहां बात लगभग पूरा पक्का हो गए हवय। हाँ। अब तैं ह जादा लपड़ झपड़ मत गोठियाबे भाई, बाकी मैं संभाल लूं। तोला संभालेच बर तो बलाथे का बाबू ह? हाव, हाव, पहिली मोर ल सुन। अरे, वो लड़की ह बहुत सुंदर हे। हाँ। अउ आंगनबाड़ी में घलो हे। हाँ। अर्थात नौकरी म हे। तेकर सेतिर हमन ला सेखी मार के गोठियाय ल पड़ही, ताकि ओमन हमन ला समझय कि बहुत बड़े रईस आदमी हे। तेकर लिए कहा तोला जादा लपड़ झपड़ झन करबे। हाँ, हाँ, ले ना, ठीक हे, का होही, चल, चल। चल, ठीक हे, समझ गए। बने खोजे फूफा, पाँव लगी। ये तो बाहिरे पारे लगे हे गा। अरे, मन तो कहूँ गे हे तइसे लगथे। कोठार बल चलथन का? अरे, पीछू डहार कोठार हे ना, ओ बल चलथन। चल तो, आओ। सगा, कोनो हावा जी? अरे, अरे। आवा, आवा। हाँ, कइसे, बढ़िया? हाँ, बढ़िया हे। लेकिन बड़ देर कर डारेव। हम बड़ देर के आगे रहन, तुम्हर फइका बंद रहिस हे। अच्छा, हाँ, हाँ। वो बाहर कोती ले बंद हो जाथे। अच्छा, ऑटोमेटिक होही? हाँ, वो मशीन लगाए हन ना। Oh no! ठीक। हाँ। सगा महाराज, वो गाड़ी ला कति मेर रखे हो गा, बाहर कोती दिखबे नहीं करत हे। अच्छा, हमन तो आज तो, अरे, रेंगत गा, रेंगत आएन हमन, हाँ। हाँ, वही। हैं? रेंगत? हाँ, हाँ, रेंगत। काय हमन ना कुछ नवा ट्राई करबो के करे हवन गा। हैं? नवा ट्राई? अरे, हमर चलत रहिथे गा, एरोप्लेन से जाना, अउ हेलीकॉप्टर से आना। अरे, हम तो सब्जियों ले जाथन त एरोप्लेन से जात रहिथन, नहीं गा? हाँ। तेखर सेती हमन ना कुछ नवा ट्राई करथन के करे हवन। अइसने रहिस तो मोरो घर आ जाते दादा, हेलीकॉप्टर म मोरो पावर बढ़ जातिस, ये गांव घर पड़ोसी म। आओ सगा, पान वान। हाँ, हाँ, देवा ना, देवा। अरे नहीं गा, तुमन लाए हो कि नहीं कहत हों गा, हमर गांव के पान ठेला बंद हो गे। हमन तो ला धर के किंदरथन जी। हाँ, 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 ठीक। ये दे, हमार बा। अच्छा। हमन ना आए बर हेलीकॉप्टर म आतेन। फेर हमन ला बताइन कि आप मन के घर बस्ती भीतर हेवय अउ गली खोला सकरा हेवय कहिके कहि दिन। एकर सेती हमन रेंगत आए हन। ए दे हेलीकॉप्टर, ए दे, दे, दे हेलीकॉप्टर जात हे। ओ दे हेलीकॉप्टर, ओ दे हेलीकॉप्टर, ऊपर में जात हे हेलीकॉप्टर। तो कति रे, कति रे, कति रे? ये साले टूरा ह मोर बेइज्जती करवा के रख दिस रे। अरे साला, कितना बड़ा हेलीकॉप्टर है। ए, दे, दे, दे। देख ना, ये दे, है, है, दे, ए, दे, ए, दे। मोला तो दिखत हे रे। बड़े कन, ए, दे, है, है, है। अरे, एती आना रे, साले भैया। दिखा दे, दिखा। ए दे, अभिच्चे हेलीकॉप्टर एरोप्लेन में आना जाना ही कहत रहिसे, अउ कहीं कबे तो ए दे खुद हेलीकॉप्टर देखे कूदे पड़े। वो कूदे नहीं परा देगा, वो हमरे हेलीकॉप्टर हे का कहिके देखे जाथे, फिर कामा जाबो अइसे कहिके। हाँ, तभो ले। अरे, सगा महाराज, थोड़ा कम गोठियाइए। और हमको जाना है थोड़ा बाहर। अरे, कन्या को थोड़ा जल्दी बुलाइए। हाँ, बेटी, चाय पानी ला ले आओ। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती। फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए जोड़ी कइसे कहंव तोला मोला लाज लगथे। ए जोड़ी कइसे कहंव तोला मोला लाज लगथे। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती। हाँ, ला, चाय ला। सगा महाराज, नोनी अभी तैयार नहीं होय का? चाय ला ओकर दई धर के आए हो। अरे नोनी के दाई नो हे, यही छर नोनी हे, आंगनबाड़ी में पढ़ाथे वो ह, 2500 रुपया तनख्वाह महीना, जाने? नोनी हे? बैठ बेटी, बैठ, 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 बैठ। खिसकना था। अरे बेटी, ओला डरवा मत ओ, ओकरे सन तो तोर बिहाव होने वाला हे। थोड़ा खिसके बर तो केहे हों गा। त सगा महाराज, एही छर मोर बेटी हे, ज्योति। हैं? ज्योति? वाह। ओए, ये तो सइघो कलश असन लगत हे गा। चुप बे। का होगे? नहीं, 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 नहीं। वो हा बढ़िया हे, सुंदर हे कहत हे। हाँ, सुंदर तो हे, अउ साथ में मैडम घलो हे, आंगनबाड़ी के। वाह। ले आंगनबाड़ी मैडम हे किथे? हाँ। ये तो मोला पुराना आंगनबाड़ी भवन असन लगथे गा। अरे, लइका हर खाली तोरेच मेर गोठियावत हे यार। हैं? लड़की मेर भी गोठिया ले, कछु पूछ ले। हाँ, हाँ, ठीक कहा साहेब। त आंगनबाड़ी के सब दलिया ल तहीं खा लेथस, अउ लइको मन ल देथस थोड़े बहुत। ए, मोर कहे के मतलब, कतेक दिन होगे तोला दलिया बांटत? हैं, कब के लगे तोर नौकरी हे, अइसे के कहे, हाँ। अब्बड़ दिन होगे। अइसे। बाबू, चढ़हूं का हेलीकॉप्टर मा? वो पाले पूरा सब ला सुनत रहे, तुमन गोठियात रहो तेला। अरे चुप ना ता। हाँ, तो सगा महाराज, ओ लड़का हर का करथे जी, तेला बतावा ता। अब का बतावंव लड़का के बारे में, साले ला पूरा डिफाल्टर हेवय तेला। अच्छा, लड़का बाहर में रहिथे, बाहर में। अच्छा, बहिर में रथे। साले हो। मोला नहीं जाने कहत हव। तुम्हर आए के पहिली तुम्हर पूछ परख करके रख डरे हों। बने तो कहत हव सगा महाराज, बाहर में रहिथे कहिके, साले ह दिन भर बाहर में रहिथे, कमाए धाए कुछ नहीं, घूमत रहिथे फेर हाँ बरोबर। मोर एके झन फूल सही लइका अउ तोर ये ब्लडी फूल लड़का अउ हेलीकॉप्टर। ओला ना यही ल पूछव, यही बखाने हे, यही हे। पकड़ बेटी, पकड़, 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 पकड़ बेटी, पकड़, पकड़। साले, दिन रात घूमत रथस एती अउ तेती, जिहां कहूं के लड़की देखे चल देबे, त मार पड़थे तोर सेती। अरे हाथी असन ओखर काया, नइये ते सिर्फ सोंड़। अगर गलती से मोर बिहाव हो जतिस ओखर संग, त मोर जिनगी म आ जतिस अलकरहा मोड़। चल, रेंगते जाबो धुन हेलीकॉप्टर ला मंगाओ फूफा। साले नी तो, साले हेलीकॉप्टर। अउ लइका ला खेलाबो वो। गुड्डू के मौसी आहे, पलना झूले। रोमन।